जय जोहार संगवारी हो। तो कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो, अउ उम्मीद करत हो कि आप मन अच्छा से दिवाली मनाए होहू संगवारी हो। आज हरे भाई दूज, तो आप सब झन ला भाई दूज के बहुत बहुत शुभकामनाएं। अउ कौन कौन अपन भाई ला राखी बांधव, कमेंट में जरूर से बताहू संगवारी हो। अउ आज मातर भी हरे, तो आज मातर इहाँ तो सुबह से मना चुके हेबे, अभी बस नाचत राउत मन ह, बाकी यह सब चीज हो गए संगवारी हो। बहुत सारा गांव में शाम कन मनाथे, अउ अभी बस खाली हव मैं ह, तो मैं छत जावत हवा। ये वाला साड़ी ला पहिने हव मैं ह, जेन मोला राखी में मिले हे। बहुत सुंदर दिखथे संगवारी हो, ओकर ब्लाउज सिलाए नहीं है, लेकिन ये वाइट वाला में पहिने हवा। तो चलो, व्लॉग में बने रहो, मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, ये ह मातर के लिए रेडी होवत हेवय। इहाँ कतना बजे हे अभी? अभी 12:20 होए हेवय, अउ इहाँ अभी मातर मनाही, तो जाही है ना, कति जाबे? लट्ठी पारा। अब ये जगह नहीं हुआ, वो साल होरिस डेम जगह तेन वाला हा। इधर ही नहीं। हाँ, अउ कुछ बोलना चाहत हस? एती दिखा तोर कपड़ा ला, गोद भराई कपड़ा ला भी पहिनत हे या। दिखा, अच्छा लगत हे। तो संगवारी हो, मॉल में ले रहे हन एला, मतलब कि मम्मी हा पैसा देइस, भैया हा अपन हिसाब से ले लेबे ऐसे करके, तो फिर ले रहिस हे, है ना? एकदम अच्छा है एकर कपड़ा, बहुत अच्छा है, गर्मी नहीं लगे, पता है। और दे वाला टी शर्ट बहुत अच्छा है, इसने वो मिलतिस ते। एकर कपड़ा क्वालिटी बहुत अच्छा है वह, नहीं मिला वो इसने। तो संगवारी हो, अभी सब दिया विया जल चुके हे, अउ ना मैं सोचत हूँ कि अभी गुलाब जामुन ला बना लव, अभी फ्री हवा तेकर नाम से। तो चलो दिखात हूँ बाहर के नजारा ला, तहन फटाका वगैरह फोड़बो। ये देखो संगवारी हो, सबके घर में दिया जले हे, दे हमरो घर में। अच्छा लगत ना, मस्त। चाची मन भी जलावत हे संगवारी हो दिया। तो संगवारी हो, ये वाले पाउडर है गिट्स के, देख सकत हो, दोनों पैकेट ला बनाहूँ। एकर लिए लगही घी अउ पानी। अउ एला पानी में सानहूँ मैं हा। आज ये सब है तुलसी विवाह, ओ दिन अउ अच्छा लगही, बाकी अब सुन्ना सुन्ना लगही। तो आज माँ नहीं है घर में, माँ गे हे अपन मइके, ओकर घर काकी चाय पियावत, तेकर नाम से, मामा ससुर घर, तेकर नाम से माँ हा मइके गे हे अपन। आ जाही वो हा शाम तक के, रात तक के थोड़ा से। बाकी दिया विया जला डरे संगवारी हो मैं हा, अउ दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये कितना सुंदर दिखत है ना ये जगह, ये दे। तो संगवारी हो, येला अउ जला देहूँ आज बस, ओकर बाद अंदर करहूँ। अउ ओती आप मन ला कैसे लागिस हे, कमेंट करके जरूर से बताहू। तो चलो, व्लॉग में बने रहा आप मन ह। आज काय काय करथों, ओला दिखाहूँ आप मन ला। तो संगवारी हो, देख सकत हो, हमन ला मिले हेबे कछुआ। आज हरे 4 नवंबर, अउ एदे मिले हेबे, पति देव ले मिले हेबे ये कछुआ, देख सकत हो। तो संगवारी हो, आप मन ला बता रहे हो कि हमन ला हर साल दिवाली में कछुआ मिलथे इसे करके, अउ इहू साल मिले रहिस हेबे संगवारी हो। हमन ला ये साल ना तीन बार होगे कछुआ मिलत। सबसे पहला हा गर्मी में मिलिस हे, ओ हा ना मोर देवर ला मिले रहिस, मोनू ला। तो वो ना इतनी ही छोटे रहिस संगवारी, इतने बड़ही रहिस हे। अउ ओला रखे रहे हन, ओला ढीले के मन लगत रहिस, काबर कि छोटे से हेबे, ओला कैद करके का ही करना इसे करके। लेकिन वो ना ढीले से पहली, मतलब कि एक हफ्ता होए रहिस हे, ढीलबो सोचत रहे ना, वो ना खत्म हो गए संगवारी हो। तो फिर ना मैं वो टाइम नहीं बताए रहे हूँ आप मन ला, गर्मी में मैं ज़्यादा व्लॉग भी नहीं बनावत रहे हूँ, तो मैं फिर नहीं बताए रहे हूँ वो टाइम। एकदम छोटे से एकदम सुंदर रहिस हे वो हा एक ही हफ्ता में खत्म हो गए रहिस हे। बाकी ओकर बाद हमर मन बर दिवाली में पूजा करे बर नहीं रहिस कछुआ। फिर का होइस हे संगवारी, दिवाली के जस्ट एक हफ्ता पहले ही फिर से मोनू ला मिलिस हेबे घर के जस्ट बाहर में कछुआ। तो फिर ओला लाए हवन अउ दिवाली के दिन आप मन ह वीडियो में देखे हो कि हमन ह पूजा करे हन। ओकर बाद का होइस हे, पिछले साल हमन ह बागेश्वर गे रहेन, आप मन जानत हो, व्लॉग भी बने हे। तो हमन ह 3 नवंबर के गे रहेन बागेश्वर धाम। ओ टाइम पति देव ला मिले रहिस हे संगवारी हो। ए टाइम भी 4 नवंबर हरे आज, अउ आज पति देव ले मिले हवय। मतलब कि 3 नंबर के ओ साल मिले रहिस हे, ए दरी 4 नवंबर के कछुआ मिलिस हे। अउ आप मन ये बोलहू कि तुम्हर गाँव में डेम हवय, तेकर नाम से मिलथे तुमन ला ऐसे करके। तो ऐसे कुछ भी नहीं है, गाँव में तो मिलथे ही, वो अलग बात हरे, बाहर में भी मिलथे। ये ह बाहर में मिले हवय, कुम्हारी के बाहर। अउ ओ साल के भी वैसने मिले रहिस संगवारी हो। तो ना, ऐसे कुछ नहीं है कि डेम हवय त मिलथे, ऐसे वाला बात नहीं है। हमर मन के देवता हरे, तेकर सेती हमन ला मिलथे हर साल। अउ एक साल में, मतलब कि पिछले साल भी तीन ठो मिले रहिस हे, ए साल भी तीन ठो मिले हे। अउ अभी 2 महीना बाचे ए साल ला सिराए बर, देखथन एक आध ठो मिल जाही त। बाकी ओला पूजा करके हमन ह ठंडा कर दे हन, मतलब गौरी गौरा में दे देन, ओमन ह ठंडा करही इसे करके। अउ बाकी एला भी नहीं रखन संगवारी हो, कैद करके काही मतलब ना ही ये शो पीस देवय, ना ही कुछ, ओकर से अच्छा ना एला पूजा करके ठंडा कर देबो। तो चलो व्लॉग में बने रहो। क्या दिखा तो, काय करे आज? दादा, इसने टीका लगाई हो? दिखा, एती दिखा तो। ऐसने नहीं लगावे सिया। जैसे गाल ला पोंछ रहेगा। नहीं, नहीं, मत पोंछो, मत पोंछ। पोंछ बेटी, हाँ। एती आ तो। अउ छुरछुरी ल कती रखे आज? नहीं बेटी, वहाँ नहीं जाए। फेर वो टिकली लगाए। बाबा हे उहाँ। अउ ऐसने टिकली नहीं लगावे, दे पोंछ। या। आ, तेरे को बुबू दिखाऊंगी। बुबू। देख तो। कहाँ है बुबू? क्या हो गया? चल देख बुबू को। कैमरा को देखूंगी बोल रही है। बुबू, बुबू कहाँ है? ये दादा, गिर दे, गिर दे या, गिर दे ला। नहीं, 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 छू तो, बुबू ल छू तो, छू तो, छू। जा दादी ल बता का हम बुबू ही की के। ये तो, ए, ये, ये।